भाग रे। बाबू भैया शक्ति स्वरूपा माता आ बाबू ज्योति के डांट दिलखिन कुढ़िया घिननमा चल कुआं पर से जल्दी भागू। बाबू ज्योति डर से अलग भा गेलखिन आ पानि भरनी के कल के पानि भरनी पहचान हमरा नहीं कैला। आहा कल के पानि के पानि भरनी जय दिन चंपा नगरी आबई रही सब अंगना अंगना बजा के हमरा ले जाए रहिए रहिए कि पिन भरनी आहा चरण में बंदगी करे रहिए। आ आए गायर ताक का हमरा भगा रहिए। आहा पैन भरनी ई समय ककरो ओ नहीं छियै। पेनभरनी कहल की कोढ़िया आहा अहाँ के नाम की थी, अहाँ के घर कतऽ ये, क्या अहाँ के शरीर टूट गेल, एहि शरीर लए कऽ अहाँ कोढ़िया कतऽ जा रहल ये? आहा ज्योति बाबा नैन से आंसू जाय छै। जइयो हे पेनभरनी पोपी नगार घर छै, नाम ज्योति पासमा आन छियै। धर्मा के चूक में बहिन चूक गेलिए। सुंदर दहिया भगवान तोड़ के आइ हमर कोई कुष्ठ संसार में शरीर बना देलक। आय हाय 12 बरस के दलील लिखी देलक। ओहि भगवान के भक्ति के पूर्ण करे के वास्ते हम केदली जा रहलियै। आय हाय सारा पेनभरनी कल जोड़े छै। बाबा अपने ज्योतिर्वा छियै। सारा पेनभरनी ज्योति बाबा के दहिया के देख कानै छै। कन्हैया कल के भैया कनेक देर अपने बैसियो आ घैलिया गेरुलिया भर के जल भर पानी अपने के हम पिला दे। बाबू ज्योति आशा लगा के बैस गेलखिन। सारा पेनभरनी अपन अपन घैलिया गेरुलिया भरे लागलखिन। भगवान अंतर्यामी परमात्मा कलखिन हनुमान जी आहा ज्योति के बिनायन बिना जल के लिखलिए। लिखलियै माली आहा बाबू साहब ज्योति के बिनायन बिना जल के 12 बरस लिखलियै। लिखलियै आ हे हनुमान जी आहा अगर कहीं पेनभरनी बाबू ज्योति का पानी पिला देता है तो बाबू ज्योति की भक्ति संसार में नष्ट हो जाता है। आहा बाबू ज्योति के भक्ति नष्ट भै जैतै। जैतैयो भगवान अंतर्यामी परमात्मा स्वयं लीला पर चढ़ल आ ओ चंपा के चवटिया कुआं पर भगवान आबि के लीला के धरती पर गिरा के लीला के बहिन देलखिन। आहा बाबू ज्योति पेनभरनी के लीला के देख रहले। पेन के पेनभरनी घलिया गेरुलिया भरि लै छै। लै छैया आ बाबू ज्योति के नाम से सरकार ओए कुआं में के दोल गिरा देलखिन। आहा देखियो भगवान के लीला के हेया धर्म के लीला जय हो जय हो धर्मराज लगावे जय हो कुआं के पानी के के सुखाबई। सुखाबै छैया। जय हे भगवान। आय हे। पानि भरनी ज्योतिबा के नाम से कुआं में दोल गिरेलखिन, भगवान उम्हर माया विस्तार के दिलखिन, कुआं के पानी के सरकार कुआं में के पताल पहुंचा दिलखिन। जय हो। पानि भरनी दोल बजा रही छै, दोल में पानी नहीं आबै छै। श्रोता बंधु, एक दोसर सखी के उघैन जोड़ के पानि भरनी दोल गिराबै छै, तैयो जल पर दोल नहीं पहुंचे छै। तेसर बारी बारी सारा सखी एक साथ उघैन के जोड़ के कुआं में के गिरा देलखिन। आहा। भगवान की लीला देखिए, सब नाच नचाओ बत धर्म राज गुसाई, कुआं में दोल पानी पर नहीं झूमई झुमई छैयो। आ पानि भरनी ओहि दोल के खींचे छे। आहा। कल के हे भैया ज्योति, अपने भगवान के साथ लागे छे भारी गलती के लिए। जय कुआं से पानी भरलियै, भरलियै। ओहि कुआं के पानी पताल चल गेलै अपने के नाम से। आहा। श्रुत बंधु, पानि भरनी घलिया गिरलिया उठा के जहिना चले छे ज्योति बाबा रहिया के रोक लई लई छैया। बाबू ज्योति रास्ता के सरकार रोक के कि हे पानि भरनी, आहा। पानी नहीं पिललिए यहाँ चल दिलिए। आहा। पानी नहीं पिललिए यहाँ चल दिलिए। श्रुत बंधु, बाबू साहब हियौ बाबू साहब। सारा पानि भरनी कल जोड़े छे भैया, अपने के नाम से तो कुआं के पानी सूख गेले, घैला के पानी सूखे में कतेक विलम्ब हेतै। सहु से चंपा नगरी में यकेटा चुबटिया इनार छै। चलैयो। हे भैया धर्मात्मा, आहा। कुआं के पानी सूखी गेल, घलिया पानी सूखी जेतै जैतैयो। बाल बच्चा जल के बिना प्राण के भैया त्याग कर देते। श्रुत बंधु, आप हैं शिंटू पंजियार, घर कहाँ है? पकिल पार। शिंटू पंजियार पकिल पार की ओर से भगवान के दरबार में 51 रुपए की पुरस्कार है। धन्यवाद व्यापित करता हूं उनके समस्त परिवार एवं समस्त मंडली के सुख शांति की मंगल कामना करता हूं। भगवान सद्ज्ञान देते रहे, जो आगे की ओर बढ़ते रहे, प्रभु की गुणगान करते रहे, माता पिता की सेवा करते रहे, आगे की ओर बढ़ते रहे। एक बार सभी उन मंडली की ओर जोरदार ताली के साथ है। प्रेम से बोल दियो सच्चे दरबार की जय। बाबू साहब आह। पिनभरनी के नैन से सरकार आंसू जा लगले कि हे भैया दया करबई ओई बाल बोध पा चंपा नगरी में। ज्योतिबा विचार केलखिन पिनभरनी जाओ, पिनभरनी के रास्ता का छोड़ दिलखिन जे हे भगवान एक जीव के कारण चंपा में कतेक जीव चल जेते। आह। ज्योतिबा कल के कोयली सुंदर बात है तू कहला चंपा के सीमान पर एकोटा बात तोहर नहीं मान लिया। गे कोयली विषबासन होइ छै, होई छै गई। आब बहिन चंपा में सेवा सेवा करतई गे। आह। कोयली कल के बाबा अते से कदली चलवे। बाबू ज्योति के नैन में आंसू भर गेल। गे कोयली आह। ओए पैन भरनी संग में जय मैं तके नौरी रहे। आह। नौरी जा बही इनका कही देने होई तई भैया चंपा कुआं पर रही। आह। गे खुली बहिन दुलारी छे द्वार पर नहीं जइबई, सब दिन बहिन कानैत रही जइतै। चल खुली बहिन भेंट कर चंपा नगरी से चली जइबई। जइबई गई गई। कोयली गए। आह। श्रोत बंधु भगवान आ भक्त बाबू ज्योति नंगड़ाल खोराल बहन के द्वार पर जा रहे। आह। भगवान के लिखिन हनुमान जी भाई बहिन संबंध सुंदर छै। अगर कहीं बाबू ज्योति बहन के द्वार पर जेते जेमे तो कोढ़िया शरीर के कोढ़िया नहीं बुझते, लहू पीब शरीर से साफ करते, भोजन करेते जल पिलेते, भैया के चरण की सेवा करते, कितनी जाने देते। आह। बाबू ज्योति के भक्ति नष्ट भै जेते। हे हनुमान जी चलू चलू भाई बहिन में झगड़ा लगेबै, भाई बहिन में झगड़ा लगेबै। जय हो। भैया के दुश्मन बहिन के बनेबै। बनैबैया। भगवान आहा। सरकार माया विस्तार के दिलखिन। हाय हे ठाकुर जी अत धारा मई के माया के करैया बाबा विषय बाबा धर्मई के लीला ठाकुर जी बाबा हे यो दुनिया सना सनसार। धर्म के लीला मालिक लग लिखी धर्म के लीला मालिक लगलखिन। अपन रूप के बाबा यो छोड़ लिखी। आपन रूप के बाबा यो छोड़लखिन। ब्राह्मण बाबा के रूप बन लिखी। ब्राह्मण बाबा के रूप बनलखिन। मधुबन नगरी नगरी के बाबू भैया शक्ति स्वरूपा माता बहिना। श्रोता बंधु, थोड़ा नाल के टोन को कम कीजिए, नाल के टोन की आवाज कम कीजिए। श्रुत बंधु, भगवान अंतरयामी मालिक भगवान सरकार अपना रूप के छोड़ के ब्राह्मण के रूप धारण कह के आठों यंग में विभूत, सिर में तिलक ध्यान, गेरुआ रंग के वस्त्र, शगुन की पोथी बगल में, 13 ताग जनौ कंधा में, हाथ में थेघनी, पैर में भगवान खराम लगैने आ चंपानगर जैमित के दरवाजा पर भगवान गेलखिन आ द्वार पर से अलख जगाबै छै आ जैमित अंगना में सुनै छै। आहा। कहलखिन बाबा अखन नौरी अंगना में नैया, बाबा अंगना आबि के भिक्षाटन क के ल जाओ। भगवान जैमित के आवाज जे सुनलखिन तो ठाकुर जी कहलके हनुमान जी जैसा अर्जुन मन में ठाना वैसा दर्शन दे तू भगवाना। भगवाना। हे हनुमान जी, जे हमरा मन में रहे जैमित वह बात कह दिलखिन। भगवान जैमित के अंगना में जाकर आसन मार के बैस गेलखिन। घर से जे जैमित निकलखिन तो देखे छथिन कि लीलाधारी भगवान कल के बाबा सिर्फ अपने भिक्षाटन करे छियै कि भाग कर्म की बात भी बाबा बताबै छियै। कल के जजमानी हम वह टा काज करे छियै जे अपना जजमान के भाग और कर्म की बात बताबै छियै। आहा। कल के बाबा तनी हमरा भाग के नहीं बता देबै जे हमरा भाग भविष्य में की लिखल ये। कल के अवश्य जजमानी तनी बाया हाथ देखाओ। जिमे बाया हाथ देखाबै छै, देखाबैये भगवान बाया हाथ जिमे तक यो देखे। जय हो। भाई बहन में झगड़ा लगाबई लगबै छैया। कल के जजमानी आय हाय। अहाँ के नाम जैमित थी। कल के हाँ बाबा, कल के अपने की नहरा पोपी नगर में ये। कल के अवश्य बाबा, कल के अहाँ एक भाई एक बहन, भैया के नाम भक्त ज्योति, भैया सहोदर ने बीमा तल छिए। कल के बाबा सब बात सही है। आहा। कल के अहाँ के भैया धर्म पजियार बनलिए। कलखिन हाँ बाबा, कल के जजमानी अहाँ के भाग में अटूट संपत्ति लिखल है, लेकिन एक बड़ा असगुन अहाँ के भाग में ये। आहा। असगुन नाम जमैत सुनै छै, मूर्छित भए धरती पा गिरै छै, गिरै छैया। हे प्रभु आय एहन कोन असगुन हमरा भाग में है। आहा। भगवान कहलखिन जजमानी जखन हम असगुना के बात बताब तो भए सकै छै अहाँ के कष्ट भ जायत। कल के बाबा कोनो टा कष्ट नहीं हेतै। कल के यहाँ के भैया बाबू ज्योति, बाबू ज्योति के आहा। ज्योति धर्म चूक में चूकी गेलै। आहा। ज्योति के सुंदर दहिया टूट गेलै। गेलैया। हन हन माछी दंदन लहू पीब अहाँ के भैया के शरीर से बहे छै। भैया अहाँ के दरवाजा पर आबैया, कोढ़ी घा लसिंग के जजमानी होइ छै। भैया द्वार पर आयत, भैया के शरीर में मक्खी लागैया, उड़ के कोठा अमार पर जायत, कोठा अमार ढह ढन बना जायत। अहाँ के वंश में सदैव कोढ़ी बीमारी रह जात, कोढ़ी वंश अहाँ के वंश कहलात। आहा। कल के बाबा एहि मुश्किल के कोनो उपाय छै कि नहीं? कल के जजमानी एक मुश्किल के 100 उपाय छै, एहि मुश्किल के उपाय किया नहीं हेतै? कल के बाबा तनी हमरा बता दियो। तऽ कल के जजमानी हम जे कहबै अहाँके करय पड़त। कल के बाबा करबै। आहा। देखिया भगवान की लीला के कोना बाबू ज्योति के बहिन से झगड़ा लगा रहले। कोना यो? कल के जजमानी आहो। यो बोल बोले निरमोहिया बोले, सुनो सुनो ये जजमानी सुनबै, जखने भैया द्वार पर अयतै घर में जाके कबार लगैबै, लाली से पलंग पर सुतबै।